चल रे बेटा, भात खा ले रे। का साग हरय ओ? कांदा बरी ताय। मैं नइ खांव कांदा बरी मैं। हाँ, ते कामे खाबे रे? त लॉकडाउन में साग पान मिलत नइ हे, अउ एमे नइ खांव, ओमे नइ खांव, नखरा मारथस। देख भाई, मोर लइका ल मत चिल्ला, नइ खाही त चटनी म खाही। हव, आमा के चटनी म खाहूं। ये दे गाँव में हांका पारे हे कि टीका लगाना हे कहिके, अउ राशन कार्ड धर के मंगाए हे भाई, जाना हे। हमन नइ लगान टीका उका, कतको आदमी टीका में मरत हे कहिथे अउ। ये टीका ला छोड़ बेटा, दारू भट्टी कब खुलही तेला बता रे। ये होली कतना जल्दी आगे वो, अभी ले टीका लगा के चालू कर दे हे। मोर माथा में लगाहू हाँ गुलाल वाला। चुप कर बे, समझना न समझाना, कुछ भी बोलथस। ते ह मोला बता, भट्टी कब खुलही तेला, कांय कांय मत कर। भट्टी नइ खुलय बबा, अब घर बैठे ऑनलाइन आही। तोला तो सब पता हे साले चोर। तेह लइका ल चिल्ला झन भाई, जेन सुनत हे तेन ला कहत हे। चल ठीक हे, सब ल बिहनिया टीका लगाए बर जाना हे। सरकार हमर भला बर ये कदम उठाए हे, तेकर फायदा उठाना हे कि नइ उठाना हे? कोनो नइ मरय, सब फालतू हरय ये सब चीज ह। मैं लंडा नइ लगांव, निपोर के टीका लगाही। हाँ बेटा, नइ लगाना हे। तोर ददा सबके ठेका ले हे भारी, टीका लगाए के, वो लगाए के, हाँ, टीका लगाही, अउ मैं मर जहूँ त, मर जहूँ त तोला देख लूहूँ मैं। हाँ, तोर साथ तो पूरा सात भांवर घूमे हंव। हाँ, मोर पूरा बीमा हो गे हे तोर साथ। तोर जिंदगी के साथ भी अउ तोर जिंदगी के बाद भी। हाँ, मरे के बाद मोर प्राण ला खाबे, जियत में खात हस, अब मर जाबे तभो ल खाबे। खा डर मोर प्राण ला। ए दाई, ते मरबे त हम भूत बन जाबे ना वो। चूता रोगहा, जियत में मारत हस मोला। देख न रे, दारू ल मंगा दे, फेर तेह कतको ठन टीका लगा, वो जगह टीका लगा, कुछ फरक नइ पड़ने वाला। बस मोला दारू होना।